আচ্ছা তুমি ফোন করেছিল हाँ বলে তোমার ফোন ফাটি যাইছে মানে তোমার পাইপ ফাটি যাইছে मोर नहीं हो टांकीर पाइप फाटी छे तुम्हें से पाइप सजा वाला पिलाओ क्या नी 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 मुई घर जो पिलाए क्या कहला नी মানে মোর সাস ঘর जो पिला नी हेबी काहे हो बोले गुटे आसी करे ढुकी छे जे ओह नो মোর থাউন থাউন ঠিক আছে মুই টিকে দেখুছি ये बुआ ना बड़े तोर पाइप तो इना फाटी जाई छे ओ माल धरी के पिला पहुंची छे ए पाइप जुड़मा चल ওই জুড়ে